हाँ तानिया। हाँ माँ। न्यू कहूँ थी बेटा, या बुहारी तो है कभी काढ ली, तन्नै एक काम कहूँ थी मैं। हाँ, बोल माँ। देख बेटी, इसमें बुरा मानण की तो बात कोनी। डॉक्टरां के सारे हांड ली, देवी देवते सारे धोक लिए। अर मैं न्यू कहूँ थी, एक गाम में बाबा आ रहा है, अर वा रामफल की बू कहै थी, न्यू कहै थी, टाबर टूबर होण की दवाई भी देवै है, अर कईयां नै दी है गाम में, आपां भी चालां। माँ, चालण नै तो मैं चाल पड़ूंगी, पर एक सोचण की बात सै, आपां नै अपणे देवी देवते भी धोक लिए, पितर भी धोक लिए, इमा होणा और तो जब बे ना हो जा रे। बेटी, वा किसे नै कही थी, आस हो ना, इतना रुक्या कोन जा करै। Our new कह्या करै हैं, भगवान बेरा ना किसके मैं के मिल जा, एक गाम में तो है, जा आवांगे। माँ, तेरे बहम की भी कोई दवाई कोन्या। बेटी, बहम कोई नहीं हो, हैं? अर किते जायां तो बहम मिटदा हो, तो तन्नै के दिक्कत है? चाल पड़े, जब मैं चालण लाग रही गेल्यां। कित जाओ माँ? अरे, कित जावां थे? माँ नू कहवै सै, गाम में एक बाबा आ रहा सै, चाल धोरै ले चालूं, वो बालक होण की दवाई दे सै। कौन सी दुनिया में रह माँ? साइंस नै इतनी तरक्की कर ली, थारै फेर भी कोनी समझ में आंदी बात है। अरे बेटा, फिर के हो गया के देश तै बाहर जावां हां, न्यू है, माथा टेक आवांगे, किमे दवाई देवैगा तो ले आवांगे, न्यू तो है कोनी भाई, ओड़ै सब किमे उसका घर नाम करके आवांगे, पीसे दे के आवांगे, हैं? माँ, बात बाहर भीतर आली कोन्या, अर ना पीसे आली। बात है सोच की अर बहम की। इस बहम नै मन म्ह तै काढ दे, उस परमात्मा जिब देणा होगा ना, अपणा आप दे देगा। बेटा, के करूं, हैं? मेरे बहम ला ल्यो, चाहे किमे ला ल्यो, न्यू है, मेरे पै कह्या बिना कोन डट्या जावै, अर थारे पै फिर ये जवाब है उदन के। तो फिर म्हारे जवाब कोए से झूठे सैं? सही कहूँ माँ, किसे डॉक्टर के ले चाल तू। अरे। दिल्ली एम्स में ले चाल, गुड़गांव ले चाल, और किते ले चाल, उड़ै चालण तैयार हां हम। तो ले गए कोनी हां, कै कै बारी ले गए, हैं? तो न्यू तो बता, कुण सा अस्पताल और कुण सा शहर छोड़्या आपां नै? तो फिर एक बार सोच के देख माँ, जिब डॉक्टर तै बात चाल पर ली माँ, डॉक्टर न्यू कहै, सारा सौदा सही है, कोई बीमारी कोनी शरीर में, जिब देणा होगा ना, भगवान अपणा आप दे देगा। सही कहे माँ, ये गलत कोन कहते, पर आपके समझ में कोनी आ रही। अरे हरीश, एक बार मेरे कह्या तै माथा टेक के आण में किमे जोर पड़ै है, मैं गेल्या चालूंगी थारै। माँ, माथा टेकण कड़ै कोनी कसर छोड़ी आपां नै, खाटू श्याम जी हम जाण लाग रहे, सालासर हम जावां हां, हैं, कित कित कोनी गए, गुड़गांव माता रानी पै हम जाण लाग रहे, पितर देवते, सब देवी देवते धोक मारां। अरे बेटा मानूं, दादा खेड़ा, माई रानी, सारी धोक ली, पूज ली, फिर वाए बात है डट के फेर कहूँ के बेरा राम किस में मिल जा। कोई बात कोन्या माँ, तू मानै कोनी, ले जा माँ का बहम दूर कर दे। मेरा तो कहण का मतलब बस इतना ही था माँ, मतलब ढोंग पाखंडां में कुछ कोन धरया, कोए ढोंगी नहीं हो खामखा में। अच्छा, बाबे तो ढोंगी अर माँ बहमण है, हैं? ए माँ, सारे बाबे एक से ना होंदे। अच्छा ठीक सै इब, चाल माँ। आके कर लिए। 20-30 रुपये ले रहा के चढ़ा आवांगे। जा तू जोत का घी ल्या, वो डिब्बी में बात सन वो। ठीक सै माँ, जा। अर तो पीसे तो दे दे। ले अर माँ, चढ़ा आइए 20-30 रुपये। घर आए रही इतना में आवां। ठीक। लिया तो इसिया। अमित। हाँ भाई। आ गया? ताला क्यां तै लाओ इसका? दरअसल तू आएगा तो लेट खोल लेंगे भाई गेट। माँ और कित गई? माँ जा रही है एक बारी, कोई बाबा जी है कोई, न्यू भी ना बेरा बाबा जी एक ढोंगी है। बाबा जी धोरै के करण गई? अरे तन्नै बेरा सै, माँ का बहम होया रहे। भाई, बेमतलब का बहम सै। बता, बाबा जी तै कोई बालक होया करै के, उननै क्यां का ज्ञान है? जब आप ही डॉक्टरां धोरै जा लिए, डॉक्टर तो इन तै ज्यादा ज्ञानी हो सै। यार, मन्नै न्यू लागै, बाबा बुब्बा कोई तो बात कोनी, तो मन्नै समझा दी थी बात। हिसाब करया तू पाणी का? हाँ, हिसाब करया भाई, उनके बणे थे 7500। अच्छा। दूध का 3 महीने का हिसाब था अपणा, सारा करया। ठीक सै भाई, न्यू खल बंदोले लेणे थे उननै भी। हाँ। अर मामी नै कई वो कह ली थी, वो पीसे पूछवा दे, माँ पूछवावांगे। अर भाई, मैं न्यू कहूँ था, वो अपणा घेर आला गेट सै ना, वो पड़न नै हो रहा है, उसका जर जार ला के करवा दे, मिस्त्री नै बुला के उसका काम थोड़ा, हाँ, कोला डिग रहा जम्मा। काम करवावांगे भाई, मेरे तो ये तो समझ में ना आए, यो भी देख, कुकर बंद हो, यो देख। ये में गरीस गारीस गेरना पड़ेगा भाई, इसकी पल्ली उन खुटियां में। दूसरा मिस्त्री बदलना पड़ेगा, कोनी हो, कामयाब कोनी हो। अब वो आवे भी कोन तावला सा, काल के कह राखी, आऊंगा, आऊंगा, उसका टेम ही कोनी होंदा आण का भाई, के बेरा के सिस्टम हो रहा है। इब्बे तो कितना कोन जरिया होगा, और घणा जरिया तो भाई तार के धर दे। बालकां का काम है, किसे बालक पै पड़ गया ना जब मुश्किल हो जाएगी। भाई, मेरे एकले पे के उतरे था, चल दोनों भाई चल पड़ांगे अर पहली उसने तार ए आवां, खामखा पड़ गया तो नुकसान और हो जाएगा, चोट चाट लाग जाएगी। एक काम कर, इब तो किमे चा पाणी पी ले, फिर तार आवांगे, इतने माँ अर भी आ जाएंगी। अर मैं वो बैंक ते काम जाके आऊँ, बैंक वाला काम सुलटा आऊँ। ठीक सै भाई। हाँ। रोटी बना गई थी के माँ? बना रख्या, सारा सौदा खा ले। ठीक। और आराम कर लियो थोड़ी सी देर, कदे हांडण जावे। ठीक सै भाई। तू भी मंजू बेरा ना, एक स्कूल में मेरे बिना किस तरियां जा है। यो दाखला भी तू एकली करवा लेंदी, उड़ै भतेरे बालक करवावैं थे, तन्नै बाबू बिना कोनी सरदा के? तो बाबू, एक बार तो जाणा ए चाहिए, इब तो मैं अपने आप चली जाऊंगी। हाँ, इब तो चली जाएगी। शुरू शुरू में इतना बड़ा कॉलेज में डर कोनी लाग्या मन्नै, इब तो जाण पिछाण होंदी रहेगी। क्यां का डर लगा था? बता, रोज जाणा सै, उड़ै भी मास्टर सैं, वो छोटा स्कूल था, वो बड्डा स्कूल सै। फिर भी बाबू, थामनै बेरा है ना, मैं किते एकली तो जाए ओड़ी कोनी। स्कूल में भी थाम छोड़ के आया करते, इब सी एकली जाण, अरे इब अंकुश गेला गेला ये आगे का काम है ना, तू एकली कर लिए, बाबू का भरोसा मत ना छोड़िए भाई। बाबू, मैं तो गर्मी में दुखी हो लिया उड़ै। एक दो बार और छोड़ आइयो बस, फिर कोनी कहूँ थामनै। हाँ, एक दो बार और छोड़िए, बाबू घर का देखेगा, थारे गैल गैल हांडेगा। बावली देख, पढ़ना है, तन्नै आप्पे जाणा पड़ेगा बेटी। ठीक सै बाबू, इब एडमिशन करवाए दिया तो चली जाऊंगी आपे। ये घर नै डवालनी आ कोई तेरी माँ थोड़ी बैठी है, तेरी माँ होंदी तो भी अलग बात थी, हैं? न्यू तो सारा काम देखणा पड़ै बेटी, अंकुश भी बालक सै भाई। और हाँ। उसका भी एडमिशन कराया और बाबू, वो और गई तो थी भाभी आज। हाँ, गाम में है रे एक बाबा, गई थी आस लेके, दिखां लाग जे तो ताले के ताली। और बाट तो ताम भी देखो हो, मैं घणी देखूं हूँ। हाँ, न्यू तो है ले, लाख की कोन लागे, राख की लाग जा। हैं, तरसे रहे हैं कान खुशी सुणन नै तो बहुत साल हो गए। किसका फोन आ रहा? तेरी मामी का। अच्छा, के कहवै? अमित है। हाँ, बाहर तै आया। ठीक है भाभी, फेर करूँगी। हाँ, तो ये कर लिए। माँ। हाँ। कित जाके आए थे आज तम? अरे कित नै के, लंदन जाके आई थी मैं, यो गाम में भगत आ रहा है बाबा जी, उसके गई थी। तो फिर के बताई उसने? बताण नै तो के बतावै था भाई, कहवै था हो जाएंगे बालक तो। न्यू कहा करै हैं, बोल्या देर है अंधेर कोनी, अर बोल्या कौन कह कोनी होंदे। अच्छा। मखा बाबा जी, हम तो सारे तो डॉक्टरां कै हांड लिए, हैं, सारे देवी देवते धोक लिए, हैं, म्हारे मखा छोरा का हरीश का सेती ब्याह थे ना, सब के मखा बालक हो लिए, बल्कि ना स्कूलां में जावैं। मखा बाबा, मैं तो बहुत तरस रही। के बेरा माँ, बात बणी जा तो, हैं। देख, भगवान नै सब चीजां की मौज दे राखी है, बस एक बालकां का अंत ही थोड़ा। हाँ। और ये सोचूं हूँ, तू भी काका बण जा, मैं भी दादी बण जाऊं, हैं? आपणे भी तानियां पाणी भरै, डीजे बाजै, पीलिया लेके आवैं, बेरा नी बेटा वो दिन कद आवैगा। ए माँ, पूछी भी जा हैं यार दोस्त। हैं? यार दोस्त मेरे भी पूछी जा हैं, अरे तेरे भाई का ब्याह नै तो 4-5 साल हो गए, बालक होगा तो कोनी होया। बेटा, लोग घरां बैठे अंदाजे ला ले हैं, हैं? आज बोली कोनी दुनिया। भाई, कई साल हो गए भाई, कोई छोरा रे, छोरी रे, बालक होए कोनी। हाँ, या तो सही। इब तेरी मामी तो फोन करे जद शुरू में तो या बात पूछेगी, फेर पूछेगी किते ठीक ठाक खेती बाड़ी की, हैं? माँ, चिंता तो होए है, और पूछी भी अपने आप पे जाया करे। बिराने आप तो कौन पूछेगा? चिंता तो भाई अपने नै होया करे, और दुश्मनां नै क्यों होगी? दुश्मन तो न्यू सोचे इनकै होए ना। हैं? या तो सही। भगवान नै धन दे दिया, यो न्यू ए जावे। घण्यां की सोच इसी भी है बेटा, हैं? कोई ना माँ। फिर मन्नै तो बेटा किसे का माड़ा नी करया, मंगता भिखारी कोई आ गया ना, मन्नै कदे खाली नी जाण दिया, रोटी खुआई, चून घाल्या, हैं? अर बेरा नी मेरा तो किते दिया लिया आगे नी आंदा। माँ, वाए तेरे आली बात सै, कदे न कदे तो भगवान जरूर सुणेगा, हैं? अरे तू हिम्मत ना हार, हिम्मत हार जाओगी तो फिर म्हारा के होगा, हैं? कद सुणेगा रे, हैं? लोगां की तो स्कूलां में जावैं, मेरे न्यू हो रही है, पोतड़ियां में दिख जे, मेरी वाए आस पूरी कर दे भगवान, हैं? करेगा माँ, एक ना एक दिन जरूर करेगा। बेरा नी बेटा, कौन सी कमी रह रही है, हैं? कमी तो के छोड़ राखी है माँ तन्नै, कमी तो इसी कोई छोड़ी ही कोनी। हैं? बेटा, सवेरे उठ के देख, तानियां भी राम के नाम लेवो, एक तो लड़ाई हो, मेरे पैरां कै हाथ लाओ, मेरा बस पहला आशीर्वाद यो है। लड़ाई तो कड़ै होती, मुंह में जबान ही कोनी, हाँ। और ना क्यां का काम ना नाटै। तू किन्ने जा रहा था? मैं तो ताऊ मोहर सिंह होरां कै जाके आया था। अच्छा। ठीक है, ले चल, रोटी राटी खा ले। आ जा, तू भी खा ले फिर। चल। जा आया के? जा आया ही मैं तो। के बोले फिर बाबा जी? के बोलना था, वे बात, वो बूझां आला था, बाबा कोन था। ओ तेरा भला हो जा। माँ कै भी कसूता बहम हो रहा सै। इन पाखंडियां ने देश का भट्ठा बिठा रख्या सै। अर इस माँ कै बात समझ में कोनी आवे। क्यों चढ़ाया होगी 500, 400 जूत मार लिया होगा। 500 रुपये तो चढ़ाया ही, और 150 रुपये के दो दर्जन केले दिया ही, और उनमें तो दो केले मेरे तो दे दिए, आशीर्वाद दे दिया, चल। मेरे जचे थी पहले या बात। इस माँ ने कहूँ है ना, तो घर में लड़ाई माचै है। तीन दिन ती फिर रोटी ना खा, रूस के बैठ जा है। यो तो सही है माँ का, मैं भी न्यू सोचू हूँ, मैं क्या ना कि मैं कहूँ माँ ने, फिर या नाराज होकर बैठ जाएगी, खामखा में भूख हड़ताल पर रहेगी, फिर मेरा जी दुखी पावेगा। धंधा बना रख्या लोगां ने, अर इसका या बात समझ में कोनी आवे। मेरा ने बताऊं के है, एकली माँ की गलती भी कोन्या, ये अपनी आस पड़ोस की भी कम ना सै। और देश की आंख मच रही जिबे तो इनकी दुकानदारी चल रही है। ना 500-500 रुपये कोई चढ़ाण की आगरा, ठीक सै 10 रुपये चढ़ा दे। अरे ढोंग में तो 1 रुपया ही माड़ा, धर्म की जगह लगाता अच्छा आदमी। इसे तो बढ़िया ना गौशाला में दान करावे वे 500 रुपये। जे 500 रुपये गौशाला में दिया ने, न्यारा धर्म लागा। बेचारी भूखी गां, हारी बीमारी की मारी होड़ी, खाएगी श्यानी, इतनी आत्मा आशीष दे गां की, मौज हो जा। या बात तो सही कहो। अर ऊं भी सारे देवी देवता गौ माता में वास करें सै, गौ तै बड्डा कोई धर्म कोन्या। पर इस माँ ने भी समझाओ को, पर मैं तो न्यू कहूँ हूँ, एक देसी गां बांध लिया ना, घणा बढ़िया काम हो जा। दूध का दूध हो जाएगा और पुन्न का पुन्न हो जाएगा। सांझ तड़का हाथ फेरया करांगे, सेवा करण का मौका मिल जाएगा हेली। और कति जमा मौज हो जाएगी। पर बताऊं के है स्याणा, एकली माँ की भी गलती कोन्या। ये कई लुगाइयां का टीस हो जाया करे, अर किमे रही खही ये पड़ोस की अपनी सै इसी, इब्बे पहले बांझ कहण लागी। एक बात बता, मैं के बूढ़ी होगी इब्बे पहले? अरे बावली, दुनियादारी की नहीं सुननी चाहिए। इस देश की सुन सुन के तो सियाराम जी ने सीता घर तै काढ दी थी। किसे की फालतू नहीं सुण्या करें, अपना काम तै काम रखो अपने। के दे रहा फालतू बातां में। यो तो सही। अर वा रामफल की बहू थी ना, वा कहवे थी माँ तै, थारी बहू कै बालक ना होते। माँ ने भी सही तरह जवाब देना ना आता। या रामफल की बहू करवावे घर का नाश है। उनका तो घर में बरकत है कोनी। तीसरे दिन रोज छेड़ा जा है, कदे कित्ते जा, कदे कित्ते जा सै। घर का ढेर हो लिया उनका, ढूंढ देखे सै तने, पड़न हो रहा है, कमा के तो खाया कोन जांदा। या तो सही, रोज ले जब्बे कटोरी ठा के आ जा, इब चीनी दे दे, इब चाय पत्ती दे दे, इब चून घाल दे, कोई आ रहा सै। और मने तो न्यू भी सुनी है, आजकल वा सट्टे भी लान लागी बाबे धोरे पूछ पूछ के ने। ओहो, अच्छा। हाँ, माँ ने समझा दे, आइंदा उसके धोरे जागी। या बात भी ठीक है, कदे माँ कै आड़ ना लगा दे वा सट्टे की। मैं बतलाऊं, माँ ने मैं पूछूंगा, कड़े जा सै। कीड़े क्या हो गए? माँ। हाँ। के करण लाग रही है? वो छाबड़ी ठा के ले रहे हैं, तूड़ी काटांगे। छाबड़ी के माँ, आपे कर देगी मेरी भाभी, तू भी बेमतलब में लागी रह है, कर लेण दे उसने काम है। के करेगी, घरां पड़्या है। के पड़्या है माँ, आधा गाम में थू थू करवा राखी मेरी भाभी ने तो। ले, बैठे गया। बैठ के गया माँ। क्यां की थू थू होगी, किसने के कह दिया तेरे तै? वो ताई संतरा थी, हाँ। आपके बालकां ने खिलाण लाग रही थी। हाँ। और वो उनका छोरी ने बोली, "देख काका आ गया, काका आ गया," धोरे गया ने, ताने मारण लागी, बोली, "थारा तो होवे कोनी, तेरी भाभी इसी बळद ल्या के बांध दिया ना, उसके बालक कोनी होंदे, अर बोल्या बांझ सै, अर करम फोड़ दिए थामने तो थारे भाई के, पहली देखनी चाहिए थी।" भाई, तेरी ताई भी साची है, के झूठी कहवे है, सही है कहवे है, बळदे ब्याह ल्याए आपां तो, हैं? उसके साथ कियां के सारियां के बालक हो लिए, स्कूल में जावे हैं, लुगाई झूठी कोनी कहंदी। माँ, गाम के घणे ताने मारण लागे यार, मेरे पे सहे कोन जांदे, सही बताऊं। सब क्यां की मौज रही रे, बता। भाई, सहे तो मेरे पे भी कोन जांदे, फिर करूं के? माँ, मेरी मान तो एक आइडिया दे दूं तने। के आइडिया? देख माँ, कहनी तो कोन चाहिए, लेकिन मजबूरी में कहनी पड़ रही है। तू एक काम कर ले ना, मेरे भाई का दूसरा ब्याह कर दे और इस तै तलाक दुआ दे। कम तै कम बसे तो रह जावांगे यार, रोज की बुराई लेण तै आच्छी तो एक बार ही बुराई ले ल्यां। भाई, सोचे तो मैं भी जाऊं, हैं? फिर मेरे को तो रीस तै कह्या तो कोन जांदा, हैं? के बेरा मैं पाट के पड़े, लुगाई का घणा चमचा हो रहा आजकल। बाब्यां के जाऊं ने, जब तो न्यू कहगा, के ले रे हम मोडे, डॉक्टरां के जाऊं तो न्यू कहगा, माँ कर्मां में होगा तो आप हो जाएगा, जहर खुआ खुआ के इसने मार के। आजकल घणी मेर लेवे वो, घणी अच्छी लागे उसने वा। मेर तो लेवेगा, सारी सिखाई पढ़ाई के लेवेगा? में आ रही है। मेर लेण जोगी है कोनी, मेर उस लुगाई की लिया करे, भाई छोरा हो गया, छोरी होगी, या तो बहुत गुण आली है, बहुत भाग्यवान है, हैं? समझदा तो कोन माँ इस बात ने, उसने तो समझनी चाहिए। बता, वंश वेल कुकर चालेगी रे, बालक नहीं होंगे तो उस देवी ने के धोखा खाओ। बांझ लुगाई, सारे कहण लागे, भाई घणखरयां की तो सुण ल्यूं, उल्टे जवाब दे द्यूं, घणखरयां पर कोनी माथा मारया जांदा, मैं तो सीधी लिकड़ ज्यूं। किस किस के जवाब देगी माँ? हाँ? हैं, सारे एक तो बड़की एक बात कह ज्या, अर इसी दिल में लाग गया है, जवाब भी कोन दिया जांदा। अरे नीचे न नाड़ करके चालना पड़ ज्या माँ। घर भी लुटा बैठे, थोड़े रुपये कोनी लाग लिए, हैं? थोड़ा टेम खराब कोनी कर राख्या। अर माँ, लोग तो न्यू भी कहे, बोले, थारा भाई में कमी है, बता। बेहूदी। किमे कमी सै के? अर मैं तो न्यू कहूँ, माँ, मेरे भाई की के उम्र ज्यादा हुई सै, किते और ब्याह दे, भतेरे रिश्ते आया करदे पहली भी। अरे, उम्र तो ज्यादा कोनी हुई है, रिश्ते तो ईब भी आ जाएंगे, हैं? फिर न्यू ए सोचां थे, इसका खप्पर भरणी का होए जाए, होए जाए, नहीं, यो दिन तो आखिरी सा है भाई, हैं? इसने तलाक दिवा के ब्याहना तो पड़ेगा, और के न्यू ए रखांगे। तो माँ, मन्ने को लागदे इसका होंगे, 6 साल होगी, आज नहीं होने होंदे तो इब नहीं होए जांदे, बताइए। तो भाई, वे एकदम कह्या भी कोन जांदा, हैं? माँ, कह दे ना तू, मैं कहण तो लाग रहा, एक बार भूंडी हो ले, सीधी बात सै, कम से कम सुख शांति तो बनी रहेगी घर में, रोज रोज का यो। अरे, इब तो इसके फंड तो देख ले, माँ गोडे दुखैं, माँ सिर दुखै, माँ बीपी घट गया, माँ चाल्या कोन जांदा, बस। बहाने पा रहे हैं माँ, और फ्री का खाण ना पा रहा है। गात तो मड़ी सी भी कोनी उतर रही, झोटी सी पड़दी आवे है, हैं? अर न्यू बता, बालक नहीं हों तो लुगाई के कितनी टेंशन हो जा, सूख जा लुगाई न्यू की न्यू। आपां ने हो रही है टेंशन, आपां ने दे राखी है भड़क है, इसका तो लोवे धोरे कोई नहीं, इसने कोई टेंशन नहीं। माँ, देख, साची बताऊं तो रोटी भी नहीं बांधदी, बताऊं के। इसने कह दूं ना, हाँ तानिया, फलाण्या का छोरा आ गया, फलाण्या का छोरा। मैं कहूँ, माँ, कर्मां में होंगे तो हो जाएंगे, क्यों भड़क लिया करो? इतना और बेरा, एक बात और बताऊं, हाँ। तन्ने गीता में किसे का छोरा छोरा होवे, छुच्छक होवे, तन्ने भेजा है, खुद क्या कोन जांदी? ताने दें लुगाई। हाँ, तो ताने देवे। उनमें खड़ी होने जोगी कोनी। हैं? मन्ने भेज दे, मन्ने जाना पड़े। हैं? और मन्ने बेरा लुगाई, मन्ने भी कहवे, हाँ, थारे बहू का कोनी होया, कद होगा बैरण, हैं? कही जाओ, हैं? ला रे भाई, लो छाबड़ी ले, मैं ले आऊं, उठाऊं। माँ कर लेगी ना वा, तू ना करे हांड्या कर उसका आगे आगे, उसके लक्षण कोनी काम करवाण के। ठीक है फिर। कर दे सांभर सोट सारा सौदे की। हाँ माँ, लाग रही सूं बस। ये इसमें जामेंगे, बीज गेर राखे हैं, उड़े लको के क्यों धर दिया? माँ, मन्ने के बेरा तने बीज गेर राखे उसमें। बेरा तो तानिया तने सारा है, हैं? तो जान बूझ के करे इसे इसे काम है। माँ, तू आज इतनी छो में क्यां तो हो रही है? अच्छा, छो में क्यों रही हूँ? कह दिया तो छो में होगी। तो मन्ने ना बेरा था माँ। ये मैं तो आई हूँ, पैर दुखन। हैं? क्या कोन बेरा था तने? क्यों? वो गेड़न नहीं लाग रहा था इसमें बीज, अरे इसने बोए। मन्ने देख्या कोनी माँ। छोड़ सारी बात, खड़ी खड़ी सुनाएगी कि बैठ के सुनाऊं तने? आज बात सुनाऊं तने मैं, बहुत दिन हो लिए। ले माँ, सुना दे ले। परा ना हो ले मड़ी, मेरा आगे ना बैठा जमाड़ी के ने। माँ, तू न्यू क्यूकर बोल रहा है? मैं ठीक बोलूं हूँ, मेरी बात सुन ले साफ साफ। हाँ, बोल। मैं हरीश ने दोबारा ब्याहूंगी, तू दे दे तलाक। ए माँ, यो के बोलण लाग रही है तू? क्यों? किसी बात करे है? मैं कित जाऊंगी फिर? कित जाओगी? तेरे बाप के जाओगी? हाँ? और आड़े कितनी जड़ गाड़ राखी, बाप का खातर ले आए थे, वो तेरे होंदे कोनी। माँ, ब्याह ही करना है ना, तो अमित का कर दे, उसका हो जाएंगे ना, मैं तो उनके सारे दिन तोड़ लूंगी अपने। ए, तू तो दिन तोड़ ले, हम तोड़न कोन द्यां। मैं कुकर मेरे बेटे की वंश बेल मिटा दूंगी, हैं? हाँ माँ, एक बात बता, तो इसने ब्याह के दूसरी बहू घर ने लियावेगी, और जब उसके भी ना होए, फिर के करेगी? और के बेरा तेरे बेटे के कर्म में बालक ना हो। मैं न्यू कहूँ, शुभ बोल, मैं थपेड़ धर दूंगी। म्हारे कर्मा में कोनी, तेरे कर्मा में कोनी। मन्ने ऊंची ना बोलो, पड़ोसी सुणो। तो माँ, इसमें मेरा के दोष है? ये सारा तेरा दोष है। एक बार कुहा ले, 100 बार कुहा ले, तू बांझ है, बांझ है, बांझ है, अर हम तो कोनी राखदे। माँ, आज तक पर तू नू कदे भी ना बोली, तेरे ते किसने के कह दिया? मन्ने कौन कहा था? मन्ने दिखदा कोनी, हैं? तो माँ, ब्याह करना हंसी खेल थोड़ी ना होवे, गुड्डा गुड्डिया का खेल थोड़ी ना। अक आज ब्याह कर लिया और काल तलाक दे दिया। हाँ, ब्याह कर लिया, तलाक दे दिया, चाहूं तो मैं भी कोनी, फिर मजबूरी है, हैं? ब्याह क्यां खातर करया करे? तन्ने भी बेरा होगा, वंश बेल चलाण खातर है, वा तन्ने चलाई ए कोनी, हैं? तो डरेवा का के करांगे, तेरा बळद का के करांगे घर में? तो माँ, एक बात बता, इसमें मैं एकली दोषी हूँ के? तेरा कहने का मतलब क्या है, हैं? म्हारे छोरे में खोट है? मुंह पर थपेड़ी सा मुंडा धर दूंगी, जबान ना काढ दिए। माँ, इसमें मेरा दोष कोना, जब भगवान ने देने होंगे ना, जब अपने आप दे देगा। हाँ, म्हारा दोष है, हम तन्ने घर में राख रहे हाँ, ईब लग राख रहे, तेरी भी एक दिन कोनी राखां, हैं? चाहे तेरा बाबू ने बुला, चाहे तेरा मामा ने बुला, चाहे तेरा भाईचारा ने बुला, नी मैं मारण आली हूँ तेरा धक्के। अरे हरीश कर देगा सहन, हमें कोई रवेदार कोनी। हाँ, न्यू क्यूकर कर देंगे माँ सहन वे? क्यों? ना करे, मैं थोड़ी ना करूंगी सहन, मैं क्यों करूंगी भला? मैं ना देऊं तलाक। अच्छा, तेरी ए चालेगी, म्हारा तो कोई मौजूद है कोनी, हैं? मेरी क्यों कोन चालेगी माँ? जब मैं सहमत कोनी तलाक देण ना, तो तलाक क्यूकर हो जाएगा? तू क्यों देवे थी तलाक? तन्ने अच्छा तो ओढ़ण पहरण ने मिले, अच्छा खाण पीण ने मिले, फिर मैं कोनी चाहती मेरा हरीश बिना औलाद का रवे। माँ, फिर अमित ने ब्याह लेने, उसको हो जाएंगे, उसके बालक ने ले लेंगे हम गोद। वो तो अमित के नाम ना चाली ना, हरीश का नाम तो मेटने लाग रही है तू। तो माँ, फिर उन ते तो बात कर लो एक बार। उस ते बात करेगी तू? मैं, ठीक सै माँ, मैं कर लूंगी। और जब न्यू कहंगे ना, तो तलाक दे दे, मैं तलाक भी दे दूंगी। हाँ, मेरा बेटा है, कहवेगा वो, मन्ने बेरा, मन्ने की ने छक रहा हो, देखूं मैं उसका भी मुंह, फिर कहण नहीं पा रहा। माँ, इब लग तो म्हारी इसी कोई भी बात कोना हुई, मेरे ते तो कोना कही उनने इस बारे में। तू घणे ढोंग ना करे। अरे, एक यो भुंडा थोबड़ा करके नी कह देगी उसने? जुकर मन्ने कहा ना, न्यू ढंग तै कह दिए। न्यू कह स्याणा, देख, आड़े लगनी वाली आग अपनी निभे कोनी, मैं दूंगी तलाक, मैं जाऊंगी मेरा बाप के, मेरा बाप जड़े घालेगा ओड़े बिक जूंगी, मेरे बाप के बैठी रहूंगी, ठीक है? ये घणा रोण, ये मगरमच्छ आले आंसू छोरा दिखा दिए ना, मन्ने बेरा पट जाएगा, और मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कर ले क्या करे थी? ठीक सै, पर मन्ने नू सुणी है और मैं नू ए करूंगी। जिस घर में मेरी ना डोली आई है ना, उसमें तो अर्थी जावेगी, पर मैं कोन जाऊं। आपने रोटी खा ली के? ना, कड़े खाई है। तू इसा भुंडा मुंह कर रही, के बात सै? ना, कुछ नहीं। कुछ ना कुछ तो बात तो है, हैं? मैं नू कहूँ थी आपने, आप मेरे ते तलाक दे दो और दूसरा ब्याह कर लो। तेरा दिमाग तो ठीक सै? हाँ, तो फिर और के करूँ? मेरे तो बालक ना होंदे, कम से कम नू तो हो जाएगा, अगर बालक तो हो जाएंगे, खुशी तो मिल जाएगी आपने। तेरे तै कही किसने या बात? तलाक दे दे, बालक ना होंदे, खुशी मिल जाएगी। तेरा दिमाग तो चाल गया। अब मैं पहले कहूँ था, इन बाबे बुबे चक्करां में ना आंड, ढोंगां चक्करां में। माँ कहवे थी, हम छोरे ने तलाक दे दे और मैं अपने ने दोबारा ब्याहूंगी, क्यों तेरे बालक कोनी होते। अर वा भी के गलत कहवे है, ठीक कहवे है, उसका भी जी करे है उनके पोता पोती हो खिलाण ने। क्यों अपनी गाल में सबके पोता पोती है, जितनी माँ धोरे बैठे हैं। हर एक माँ इसी है जिधर पोता पोती कोनी। बड़ी सुथरी बात कहो तू भी, अर माँ भी घणी समझदारी की बात करो। माँ ने तेरे बारे में एक बार भी नहीं सोची। अब वो अपने माँ बाप ने छोड़ के आ रही है, समाज के कहेगा, तेरा घरां जाके बैठ जाएगी, के होगा तेरा, हैं? जो होगा, ठीक होगा। कम से कम इस घर में जो कलेश है, वो नू का नू मिट तो जागा। ना तो मन्ने तो आज वो रूप देख्या माँ का, जो मन्ने कदे भी कोनी देखा था। अर मन्ने नी लागती इब या बात दब जाएगी। इब कोन दबे, इब कोन मिटे यो कलेश। अर सुण, मन्ने इसी औलाद की जरूरत कोनी जो किसी की जिंदगी खराब करके पैदा होवे। अर तसल्ली भी के है, दूसरी कोई आओगी, उसके बालक हो जाएंगे, के बेरा मेरे भागां में ना हो। तू टेंशन ना ले किसी बात की, मैं तेरे गेल खड़्या हूँ, अर माँ ने अपना आप समझा दूंगा मैं। ना श्याणा, जब माँ ने समझणी होती ना, तो जब भी समझ जावे। न्यू कोन्या, कितने बड़े बड़े बोल बोले आज मेरे आगे। मेरे तो एक बात समझ में नहीं आती, माँ ने तेरी अच्छाई क्यां कोनी नजर आवे? आज ती देख, आगा का काम करे है, ना किसे घरां जाके फालतू बैठे, ना और लुगाई की ढाल चुगली चाटी करे, ना थारे घर का लोभ करे। तेरी अच्छाई क्यों नहीं दिखती माँ ने? कोई बात कोनी, वो कह्या करे ना, जो लुगाई बाहर जाया करे ना, उसने जब लुगाई टोकण लाग जा, अक तेरी बहू तो बांझ सै, अर उसके बालक कोनी हो रहे, तो के बेरा कदे बालक खिला पाओगी अक ना खिला पावे, तो अक्सर उसके मन में फर्क आए जाया करे। अर मैं तो न्यू कहूँ थी श्याणा, आप मेरी बात मानो तो मैं इस घर में ना अपनी बेबे ने लियाऊं, मैं भी इसे घर में रह जांगी अर वा भी इसे घर में रह जाएगी। अर जब उसके बालक हो जाएंगे ना, तो इस घर का सारा कलेश मिट जाएगा कती। तेरा दिमाग तो ठीक है, इतना काम कर दिया, ये माँ छोड़ के मन्ने तू समझानी पड़ेगी। समझाने की किमे बात कोन्या, वा मेरी सगी बेबे तो है। न्यू तो सै कोन्या, कोई आई गई घरां की छोरी है, के बेरा आगे किसी रहोगी ना। मेरी बाहण बहुत समझदार सै, अर वा मेरी कही टाले कोन्या। ना, तू न्यू बता मन्ने, फिर माँ की बात में तेरी बात में फर्क के रह गया? तो फर्क के, तो ठीक तो कहूँ सूं। आपां ने बालक चाहिए, आपां ने बालक मिल जाएगा, वा रही जावेगी, मैं भी रही जाऊंगी। ये फिल्मी बात ना करे, ये फिल्मां में ठीक लग गया नी ये बात। एक बाण में दो तलवार नहीं खटाया करे। हाँ, ना खटाया करे, पर मैं खटा लूंगी, मेरी बेबे ने ले आऊंगी। पर हाँ, आपां चाल पड़ांगे, पर मेरे बाबू तै मेरी बेबे आपने मांगनी पड़ेगी, आपने बात करनी पड़ेगी। मेरी बात सुन ले, पहले माँ ने दुविधा में गेर रखा था, फिर तन्ने एक और नई बात छेड़ दी, इब फेर को म्हारे बाबू तै बात करनी पड़ेगी। देख, मेरे सर पर बोझ ना टेके किसी बात का, ना मैं इस बात तै राजी, ना मैं तेरे छोड़ के और किसी के ब्याह करवाऊं, ठीक है, ना मैं तन्ने कदे परेशान करूं। ठीक सै, आपने न्यू कही ना, आप मन्ने परेशान देख कर राजी कोनी, तो मेरी खुशी खातर यो काम आपने करना पड़ेगा। अरे इसमें के खुशी है? तू मैं कोनी एकले से, बहुत बड़ी दुनिया है, लाखों हजारों करोड़ों आदमी जिनके बालक ना होंदे, अर ठीक हंसी खुशी जीवन बिता रहे हैं अपना। पर जो इस घर में कलेश होने लग रहा है, जो माँ अपना आज रूप दिखा रही है, उसका के? अरे माँ तो रूढ़िवादी सोच की है, लोग बहका दे हैं, उसे तरीका तो मान ले है। पर फिर आप मेरे तरीके तो मान जाओ ना, जब मैं कहने लग रही तो। देख तानिया, मैं माँ ने भी समझाऊंगा, और तन्ने भी हाथ जोड़ के कहूँ मैं, इसा कुछ ना सोचे, समझ्या कर, इस घर का जमा सत्यानाश हो जाएगा। तो आप मेरी क्यों कोनी समझ रहे? जब मैं कहण लाग रही तो, जब मैं राजी हूँ तो। मैं नू थोड़ी ना हूँ आपने इस घर में छोड़ के जाऊंगी, मैं भी तो उसके गैल आड़े रहूंगी। आखिरकार ने मेरी बाण है वा। देख, मन्ने टाइम दे बात सोचण खातर, मैं एग्री कोनी इस बात खातर। क्यूकर समझाऊं आपने? इस घर में बालक की जरूरत है, पर माँ ना समझ रही, हम क्यूकर ल्या के देवां? पर ठीक तो है, मेरी बेबे आ जाएगी, कम से कम खुशी तो आ जाएगी इस घर में। मार, मार, मेरे धोरै थोड़ा, मेरे धोरै, हाँ। या बदमाशी तो बाद में खंडा लिए। के कही थी तेरे तै, आंदे इस फोन में बड़ गया, के इस पबजी में इसा के मिले तने? 5 मिनट रुक जा। तू यो फोन दे दे मेरे तै यार, मैं नू कही थी मैं नीचे की सफाई करूं भाई, ऊपर की कर ले थोड़ी बहुत, आके मैं करवा दूंगी सफाई। फिर ये भीतर की करके आया था। हाँ, वो तो रेत चढ़ी पड़ी है, देखिए, के सफाई करी भाई तने? फिर आड़ै करी ए कोनी। तो इब खड़े हो ले, गोड्डे टूट रहे तेरे। फिर सफाई करूँ था, पैर दुखन लाग गए थे, मखा शैतान बैठ जा। दाब द्यूं पहले पैर तेरे। मन्नै कोन दबवाणे। मन्नै कोन दबवाणे भाई, सफाई करवा दे मेरे पे, एकले की बस की बात कोनी। इब रोटी सब्जी भी बना के आई मैं सफाई करके नीचे की। फिर आराम आराम तै करी जा, तन्नै के इबे कॉलेज में जाणा है। कसूता छोरा सै भाई, फिर संडे आला दिन मेरे यो काम सै के? तेरी भी तो छुट्टी होवै है, तू तो गलियां मां हांड्या कर, थोड़ा बहुत काम करवा दे। फिर बाहर भी जाणा चाहिए सारी हाण, एक तो कह तो पढ़ी जानी, फिर घर की सफाई, और के किमे काम ही कोनी। हाँ, तो फिर मैं भी बाहर हांडण लाग जाऊँ, इसका मतलब तो इतना बड्डा कोनी होया है तू, ठीक सै? बाहर हांड डग डग करता। तू भी सफाई कर कर आराम तै फोन ए चलावैगी, इसा आच्छा आराम आराम तै करी जा सफाई। मैं फोन में तेरी पबजी कोनी खेलती, ठीक सै, ना इंस्टाग्राम चलाती, मैं तो मेरी क्लास लगाया करूँ। फिर के अच्छी बात है तेरा इंस्टाग्राम चलाणा? मैंने को मैं चलांदी कोनी, अर कटवा दिया बाबू ने मेरे ते। सही करया बाबू ने। हाँ, तो तन्ने शिकायत लगाई थी। फिर लगाणी तो पड़े, सारे दिन उम्र रील बणाई जा सै। एक आधी बार तो बनानी ही चाहिए। और किमे नहीं, सीधा कैमरा ठा के खड़ी हो जाए शीशा आगे। ठीक सही, पड़ गई होगी तेरे शांति। यो पबजी भी तेरे फोन में तै नहीं कटवा दिया ना तो देख लिए। आंदे बाबू ने कहूंगी, तो जा रहा है पंचायत घर में। तेरी माने कोनी, मेरी माने है। लको दूंगा इन्हें। और वो तेरा आधार कार्ड अपडेट करवा लिया के? वो तो कल गया था मैं सीएससी सेंटर पे, वो बोल्या भाई तड़कै आइए, वो गुट्ठा ही कोन लग गया। हाँ, आज एतवार हो गया, तड़कै तो स्कूल में जागा, किस टाइम जागा भाई तू फिर? छुट्टी मार लूंगा। हाँ, छुट्टी मारिए, दिखा है लफाड़ी बना, यो देख ले, बुशर्ट बंद क्यों ना कर ले इसने। इब गर्मी लागै थी और काम करूंगा तो यो खोल लिया। पूरा गुंडा पाका है तू भी, बेरा मन्नै तेरे लछणा का, चल है तू, बाबू ने बताऊंगी तेरी सारी। ठीक सै, जा बता दिए। सफाई कर ले, चल जा, बाहर की करूँ तो भीतर की करे। तू नीचे की करे आई? करे आई मैं सारी, सवेरे 4 बजे उठ के लाग गई थी, कितना आंधा आया रात में, नींद भी कोनी आई। तो कर राखी सै तेरी बेबे ने। ठीक सै फिर। हाँ, यो आ गया फोन। किसका सै? यो तेरी ढब्बण का है, उसका। फिर ढब्बण का होगा, पूछा है या? देख, नीचे भी नुए बात कर दी होगी। आड़े इब्बे फोन आ गया, ऊपर आन दे। ब्लूटूथ लगा रखी थी, ठीक सै, फोन लेके कोन बैठी तेरे तरियां, बात भी करे और काम भी करे। हाँ, करया है। हाँ, करया सै। तन्नै तो नुए माथा मारना, और किमे तो काम सै कोनी। छोटा सै ना, तो मेरी सारी बात मान्या कर, हाँ, मेरे सिर पर ना बैठे। इस तो नहीं, और के मानू, सारी तो मानण लाग रहा हूँ। सफाई कहंदी, सफाई करण लग गया, तेरा कहंदी एक बे। मैंने नु कही थी भाई, वे पर्दे है ना, मशीन में गेर दिए धोण खातर, गेरे आया, देख ले, ये पड़े भीतर नै आड़े। आड़े खाट पर छोड़ गई थी, खाट पर पड़े हैं। ये रह गए होंगे, गेरे होंगे। हाँ, रह गए होंगे तो तेरे लत्ते तो पड़े, गेरे आया। फिर और के, जो लत्ते नहीं गेरूंगा तो बाहरूंगा के, ये तो पाछे भी धुल जाएंगे 2 दिन। क्यों पाछे के धुल जाएंगे? कोई मेहमान आ जाएगा तो के भुंडा को लगेगा घर? बैठक में बैठा आपके तो जूते, जराब, टाई, फलाना, धिकड़ा, सारे लत्ते मशीन में, जणु धोए जागी आप। यो तो तन्ने बेरा है ना है। बेरा है ना है। काम करवा दे, मेरे बस की बात कोनी, पैर दुखण लग गए। बतेरा हो गया, तड़कै कर ले, रहा गया। मैंने सोचू थी कदे आज फिर आंधी आ जा, फिर ऊपर चुबारा नुए भरना है नी। हाँ, जब भी मैं कहूँ तड़कै कर ले, देख ले। बाबू आ गया ना डोगा लेके, देखण ना सफाई कोनी हो रही, रोले बहुत करेगा। ऊपर कोन चढ़ा बाबू के, हेठ चढ़ा करे, तन्ने बेरा ना बाबू के पैरां में पहले चाली कोन जांदा। ठीक सै, जब बाबू आवे ना ऊपर कानी तो बातां में लगा के नीचे राख लिए, तड़कै करांगे भाई, मेरे कोनी हिम्मत है। और तेरा जी करता हो तो मार दे थोड़ी बहुत। हाँ, इब गर्मी को मैं जाना, 10-11 बज रहे हैं, इब रोटी पोवे खावे। देखिए, मैंने कोई पैंट सा उतरण लाग रहा, बाबू दी कही थी मैंने, करवा ले क्यों ना। पैंट भी करावा इब। सारे काम इब इकट्ठे कराए दिया। और की करवाया है? हाँ। हाँ, इकट्ठे करवा दिया। एडमिशन करा के रुपये लग गए, मेरा एडमिशन करा, कितने रुपये लग गए इब? फिर एडमिशन पर तो रुपये लग गया करे, हाँ, पढ़ांगे तो। फिर नौकरी भी तो लगांगे पढ़ लिख के। नौकरी लाग गए, नौकरी लाग गई, नीत करेगी ना पढ़ाई में, जब नौकरी लागेगी। मैं तो बतेरी नीत करूं, तेरे देख लेने री आया था, इब उसकी तैयारी कर ले। री मैं तो पढ़या था, इब अगले ने री दे दी इसमें मेरा। अच्छा, अगला ने गोल अंडा वो आप ते दे दिया, कि मैं लिख के कोनी आ रहा था, उसमें खाली पेपर दे के आ रहा था। आज भी दुखन लागे थे, लिखदे लिखदे इतना लिखया था। हाँ, के बेरा गाने गुने लिखा होगा, प्रश्न तो कदे याद करे कोनी। मैं गाने देख्या ही कोन करदा, तन्ने कद देख ली गाने से पूछण। बेरा मन्ने सुने थे, थोड़ा प्रश्न लिख के फिर गाने लिखते हैं, फिर प्रश्न लिखते हैं, यो कोई मतलब सै, नो तो फेल ही होगे तो। वो तो देखांगे फिर पाछे ही पाछे। ठीक सै, तो पढ़ाई में ध्यान करया कर थोड़ा, ठीक सै, बाबू देख कितनी मेहनत करे। माँ। हाँ। आए माँ। हाँ, बोल। क्यों इस घर का टीपा ठावै तू? क्यां तै, के हो गया? तन्ने के कह दी तेरी बुढ़िया ने? के कह दिया? पूछूं तने। अच्छा, उसने कह दिया, "अरे भाज्या खखाया आया है," नू बोल्या करे, एकदम डरा दी। तो फिर किमे हिसाब सिर की बात होया करे माँ, आज तै पहले कोनी कही मैं तेरे ती किमे। इब के हिसाब उलझ गया, हैं? साची बात कड़वी लाग गया करे भाई, तन्ने भी और उसने भी। आए माँ, तू तो एक लुगाई है, लुगाई का दर्द समझ सके है, कड़ै जाके बैठे बेचारी। लुगाई हूँ जदे राख रही हूँ उसने घर में, नी इब तो पहली धक्के मार दियूं। अरे। आए माँ, तू किसी बोली बोली बात करे है? तन्ने कहा करे, लुगाई तो दया की मूर्ति होवे है, तेरी तो जमा ए आत्मा कोनी कांपदी। अपनी गोदी में पोता खिलाण ताई तन्ने या इतनी हद पार कर दी है माँ। तन्ने छोटी बात लागे पोता ही रे, हैं? बेटे होवे, पोते होवे, जदे या दुनिया बधै, जदे कुणबा बधै है। तेरे दिमाग में के फतूर हो रहा है हरीश? तू क्यां तै कोनी समझदा? ए माँ, नसीब का मिल्या करे, वो परमात्मा अपनी पावै ने होए आया ने उल्टे ले लिया करे। मेरी बात सुनेगा? तेरे नसीब में, मेरे नसीब में भगवान ने सब कुछ दे रख्या है, नी दिया है ना तो उसके नसीब में कोनी। रे वो बळद ल्या के बांध लिया आपां ने तो घरां। बेटा, साची कहूँ, ठीक कहूँ, तलाक दे दे। मैं तो तलाक कोनी दूं माँ, देख। क्यों कोन देवे? मेरे पै इसा धर्म कोनी हो माँ। अरे? आए माँ, उसका परिवार पर के बीतेगी? उसका एक भाई भी है छोटा, उसकी बेबे भी है। लोग के कहेंगे, क्यां तै छोड़ दी, के कमी है? और कौन दूसरा आदमी उन्हें फिर ब्याह ले जाएगा तड़के ने? अच्छा, तन्ने इतनी लांबी तो सोच ली, तन्ने अपने घर के बारे में कोनी सोची, तेरे बंस बेल के बारे में कोनी सोची, तू उनके घरक्यां की सोचे है, उनके घरके तन्ने गाडणे हैं अक फूकणे हैं? ना तो उनका घर का बारे में सोचदा और ना अपना घर का बारे में सोचदा। मैं तो या बात सोचूं हूँ, इसा माड़ा कर्म करण तै पहले में परमात्मा तै डरना चाहिए। कौन सा कर्म की बात करे है? वा किसे ने कही थी, लुगाई और घोड़ी काम की न रहवे ना तो छोड़ देनी चाहिए। कहणियां ने तो न्यू भी कह रखे माँ, धर्म हार के धन नहीं खाना चाहिए और बिराणी जाई किसी की सतानी नहीं चाहिए। तो मैं सताण की तो कोनी कहंदी, बिराणी जाई किसे काम की नहीं हो तो वा राखणी भी नहीं चाहिए। आगी समझ में? और लुगाइयां के ताने, गांव आळ्यां के ताने सुण सुण के बेटा मेरे कान पक गए। बेरा है, इब लोग के कहण लागे, तेरे में भी कमी दिखण लागी लोगां ने, और मैं मेरे बेटे में कमी देखणा कोन चाहंदी। माँ, फिर इसमें उसकी के गलती है और के गलती मेरी है? दुनिया तो कहण की बनी है। फिर गलती उसकी कोनी, मेरी कोनी, तेरी कोनी, इस गलती का सलूशन है। हैं? किमे सलूशन कोन्या माँ, मैं तन्ने कोई इस घर ना बस लेण दे, और हाथ जोड़ूं, आगे यो झगड़ा ना करिए माँ। भाई, तू तलाक नहीं देगा ना, तो इस माँ का मरी का मुंह देखिए। कसूता बका रख्या लुगाई ने। उलझ गी कसूती या तो। आए काला थोबड़ा आली, के उल्टी सीधी लाई तन्ने छोरा का आगे? मन्ने के कहा था, तन्ने के कहा उसका आगे? माँ, हैं? मन्ने तो किमे भी कोन्या कही। मैं न्यू कहूँ घणी भोली ना बणे, जो सी बात मन्ने तेरे तै कही है ना, वा तो तन्ने हरीश तै कही ए कोनी। माँ, मन्ने कही थी, उनने मेरी बात ना मानी। अर बल्कि मैं तो न्यू कहूँ, आप न्यू चाहो ने, यो घर कति बसा का बसा रह जा। मैं भी न्यू चाहूँ अक यो घर ना उजड़े, बसा का बसा रह जा। मानी कोनी। आज लग ओ तेरी ए तो मानता है, मेरी तो इतनी भी कोनी सुणता, तेरा ब्याह पाछे। हे माँ, किस बहम में जीण लाग रही है तू? मैं न्यू कहूँ तू न्यू ए लिकड़ जागी अक धक्के मारने पड़ेंगे? मेरा सर में दर्द रहण लाग गया तेरा खातर लड़ लड़ के, सोच सोच के ना। तो माँ, मैं नाटती कोन्या, मन्ने तो उन तै खुद कही है, इब वे मना करे हैं तलाक देण की, तो मैं के करूं? अच्छा, वो नाट गया और तू मान गई, हैं? तन्ने कही इस ढंग तै होगी? माँ, मन्ने तलाक तलाक की ना कही। और के कह दिया? और भी दूसरी बात करी है। मन्ने तो न्यू कही है, मैं इस घर ने बसता देख कर राजी सूं। मैं तो न्यू कहूँ, मेरी बेबे ने ले आऊं इस घर में। उसने तो कोनी कही मेरे आगे। तो माँ, उनने ना कही तो मेरा खोट थोड़ी ना है। मन्ने तो कही है, बेबे ने ले आवांगे, उसके बालक हो जाएंगे, तो अपने उस सहारे रह लेंगे। इस मारे अच्छा। तलाक की भी जरूरत ना पड़ेगी। तेरा कहण का मतलब यो है, तू इस घर में तो लिकड़े कोनी, हैं? चल मान लिया, तेरी बेबे ने ले आवांगे, हैं? मेरे बेटे ने दुख हो जाएगा तो थारी तो आपसरी में चुटली पाटेंगी। वा कहेगी मेरी कोनी सुणदा, वा कहेगी मेरी कोनी सुणदा। दोयां के बीच में मैं नहीं फंसा सकती मेरे बेटे ने, सुण गया? ए माँ, वा इसी सै कोनी, बहुत सूधी है। और मेरी सगी भाणी तो है ना, तो सै कोनी, ताऊ चाचा की है। सासरे में आया पाछे सबका सींग जाम जा है, सूधी भी खोटी हो जा है, काली भी भूरी हो जा है, गूंगी भी बोलण लाग जा है और लंगड़ी भी चालण लाग जा। मन्ने इसी इसी सासरे में बहू देखी सै। माँ, मन्ने तो तेरी सारी बात मान ली, तू मेरी भी मान ले, मैं अपनी बेबे ने ले आऊं। ए, मैं तो मान ल्यूं, अर इसने कौन मनावेगा? वो कोनी माने किसे की भी। माँ, ठीक कहो, मेरी भी कोनी मानते, पर मेरे धोरै एक प्लान है, जै आप मानो तो। क्यां के प्लान बनावेगी तू? ठीक सै, यो और देख लूं तेरा मैं। आज करके देखांगे फेर यो काम। हाँ माँ। भर लिया के पाणी? भर लिया बस। या छाया में धर दिया कर नलकी। चालणा कोनी के? लो पहर लो ना जल्दी सी। और बाबू भी बाट देखता होगा, फोन कर दिया मन्नै बाबू धोरै भी। देख ले, एक बार फिर सोच ले। इसमें सोचणा के सै? मैं इस घर की खुशी खातर नै कुछ भी कर सकूं सूं। तन्नै तो खुशी दिखै है, मेरी आंख्यां स्यामी तो ये दुख पड़्या दिखै मन्नै। दुख क्यां का होगा? बोली बोली बात करण लाग रहे, जूत्यां नै पहर ल्यो। अरे न्यू कहा करै, जो घर नहीं देखा वो घर भला, जो राह नहीं देखा वो राह भला। या खामखा नई रीत ना काढ तुम। नई रीत कोन्या। तन्नै ठीक सै। सांग देख्या कोनी है, ज्यादा अच्छा लागै है। बेबे सै वा मेरी, और कोई सौतन कोनी ले खाती मैं। और किसे नै ल्याऊं और नै तो 10 बार डरूं और मेरे तो बोल भी ना पाटै। बेबे हो चाहे सौतन हो, आए पाछे होणा तो उन्नै सौतन ही है तेरी। हाँ, सौतन है, आपके कहे तै थोड़ी ना हो जावेगी। अर ये नै बेहूदी बात ना करया करै, भाण भाणा किसनै बांट्या सै? इब्बे को ये बात है, टाइम आओगा ना, सब में बट जाएगा, देख लिए तू। किमे भी कोन्या पटै, या आपके ना मन की गंदगी है। मेरे मन में के गंदगी होगी इसमें? और के, भाण भाणा थोड़ी ना बट्या करै। अर भाण सै वा मेरी, घर में सुथरी तरियां रहवेगी, मेरे गैल आंसू आंसू रहवेगी, हंसा बोलांगे, बतलावांगे, माँ रही हम दो तै तीन होण लाग रही, और के। अर फिर अपणे परिवार में भी खुशी आ जाएगी। अरे फिर इसमें गंदगी आली कौन सी बात होगी? गंदगी भरी पड़ी। आंख में घी घाल के अपनी फोड़ है। ये तो तन्नै अच्छी तरह समझाण लाग रहा, बताण लाग रहा, पर तेरै समझ नहीं आ रही। तन्नै माँ भी आपकै बाहर कर ली तन्नै। माँ के कर ली? माँ भी ठीक कहवै है। माँ नहीं मान्या तो तन्नै माँ बहका ली। माँ बहकाई कोन्या, ठीक सै, माँ कै भी न्यू सै अक हाँ, घर में सुख शांति बनी रहेगी। माँ नै शांति दिखै इस घर में बनती, लेकिन मन्नै तो और किमे दिखण लाग रहा मेरी आंख्यां आगै। एक बात बताओ, यो आप शुभ काम करण जावे हैं, ये अशुभ शब्द क्यों बोलण लाग रहे हो? मेरै न्यू समझ में ना आती। कोई शुभ काम ना आयो, तेरी खातर शुभ काम। हाँ, मेरी खातर ही लगा लो और आप कर लियो यो। जूते पहर ल्यो, चलो। बड़े घर की बाट देखण लाग रहे हैं। और बाबू का तो फोन भी आ लिया, कितनी बार में आओगे? म्हारा बाबू भी तो 1 घंटा आराम तै लागेगा हमनै। तेरे बाबू नै भी हाँ भर दी, उन्नै भी एक बार भी नहीं सोची, वो भी तो नाट चुका था। मेरे बाबू नै मैं आप मना लूंगी, अर उन्नै छोड़, आगे नै चाल, बस बहुत हो ली है। अरे तू तो मना लेगी, तेरा तो बाप सै, चली भी जाई थारे घरां, मैं के मुंह लेके जाऊंगा? उस घर का जमाई हूँ मैं, के बात करूंगा तेरे बाबू तै? के मैं अपणा रिश्ता खातर आया हूँ? मेरा बाबू बावला कोन्या, वो अपणे दुख नै अपणा दुख समझेगा। तन्नै तो सभी कोई बावला लागै है, बस तू ही तू स्याणी है, और सब तो बावले लागैं तन्नै। ये पहर लो ना, क्यों वार कर रहे हो जूते? पहर लूंगा स्याणी मैं तो, चप्पलां में भी चाल पड़ूंगा, के जूते हो रहे हो? जो मुंह लटका के ना जाणा पड़े, राजी खुशी जाणा है। राजी खुशी आली बात और नै, अर खुशी का मौका और, तो मैं बहुत खुश होके जाऊंगी। हाँ तो बस, तो न्यू सोच लो, मेरी खुशी खातर खुशी है आपकी। चलो, पहर लो जूते जल्दी। चल ले स्याणी, ना माननी। तन्नै ना फोन पर बताई के बात है? यही बता रही है, दोनों ही तो बता दे। हाँ बाबू, वो मंजू के रिश्ते खातर कहवैं थे। मंजू के रिश्ते खातर? तो फिर फोन पे बता देंदी, आण की के जरूरत है? अर फिर थाम करवाओ तो कती आट कोनी, जब बटेऊ नै तो बेरा सै, अर बटेऊ कौन सा बता गलत देखेगा? बस बात ऐसी थी जी, फोन पर ना हो पावै या बात। अर सही पूछो ना, मेरा तो मुंह भी घाटे खुला है, देखो या बात करण खातर। मुंह घाट खुला है? इसा के हो गया बेटा? बता, अपणे घर में हर बात तो सुचाणा के है, जो बात है वो खुल के बताओ ना। रंजू का रिश्ता हम और किते ना करवांदे, म्हारे घर में करवावां हां। या तो और भी बढ़िया बात है, सोना पे सुहागा है। अमित भी देख्या भाळा छोरा सै, ना कोई बैल, अर इसे इसे बाळक तो कित पावां सां आज के दिन। बढ़िया सै, मिली जुली रिश्तेदारी है। ले बेटी, पाणी ले ले। ले जा। वो अमित के रिश्ते खातर ना कहते हम। अमित के रिश्ते खातर ना कहते? तो और कौन हो गया थारे घर में? मंजू, तू तो बेटी चाय बना ले ने, बैठ गी। चढ़ा आई बाबू, देख। चढ़ा आई तो लिकड़ जाएगी, तू तार गेर ले, इसी बावळी छोरी है। बाबू, जै अमित का रिश्ता की बात होंदी ना, हम फोन पे ही बता देंदे, लेकिन मैं तो मेरी खातर मंजू का रिश्ता मांगू हूँ। अपणे खातर? के कहण लाग रहा बेटा, किमे तो सोच समझ के बोल ले। मन्नै जो भी कुछ बोल्या है ना, सोच समझ के बोल्या जी। और या सलाह मेरी एकला की कोनी, तानिया की भी है। हाँ तानिया, के कहण लाग रही बेटी? हैं? हाँ बाबू, तू न्यू चाहवै ना तेरी बेटी खुश रहवै, तो तेरी बेटी की खुशी इसमें है। खुशी इसमें है, हैं? तम के करण लाग रहे हो, के करणा चाहो? मेरे तो समझ में ना आ रही। हम तो जी बस इतना चाहवां हां, म्हारी वंश बेल आगे बढ़ जा। अर मंजू नै हम हाथ जोड़ के मांगां जी भीख में, म्हारी वंश बेल चल जा। तमने किसा मजबूर कर दिया मैं, इसे पाले में खड़ा कर दिया, ना न्यू जा सकता, ना न्यू। देख बेटा, तन्नै भी बेरा, समझदार है, एक म्यान में दो तलवार कोनी खटाया करे। अर आज तो ये बाण बाण है, अर काल नै ना ये सौतन भी बन जाएंगी, हैं? अर लुगाई अर सौतन तो चुन की भी बुरी होया करे। इस बात नै तो बाबू तानिया ए बतावैगी। बाबू, किमे भी ना होवे इसा कुछ। देख, मंजू मेरी बेबे है, अर हम एक दूसरे नै इतने समझां हां, बचपन तै साथ रहे होड़े हां, इतना तो बेरा है एक दूसरे का, किसनै किस बात पर छो आऊगा। म्हारी इसी कोई लड़ाई लुड़ाई कुछ भी ना हो बाबू, जो सौतनां के बीच में आ जाए। तानिया बेटी, जब ताईं रिश्ता नहीं हुआ ना, जब ताईं लड़ाई नहीं हो। जब उस घर पर जाके बैठ जाएगी ना, जब सौतन बन जाएगी, अर तू अपणी भाण नै खुद सौतन बनाण लाग रही है, न्यू होया करे कदे? तो बाबू, तू न्यू भी तो सोच नै, बड़े गाम की सारी लुगाई न्यू कहवै मेरी सासू नै, तेरी बहू बांझ सै, बाळक कोनी दे सकती थमनै, थारी वंश बेल ना चला सकती। म्हारे कान पक लिए बाबू, कै साल होगे, अर कत्ती सुणांगे। भगवान भी है ना, इंसान नै बेरा ना कित मजबूर करके बैठा दे है, हैं? अरे बता, जब अपणी बेटी नै नाटूं तो भी गलत सै, इन्नै जमाई नै नाटूं तो भी गलत सै। देख लो, काल नै बाबू नै इसमें दोष मत ना दियो, जिसी थारी मर्जी, जो तम कहोगे ना, बाबू तो उस तरियां ही करण को तैयार है। रो मत ना बेटी, रो मत ना। देख, तेरे बाबू नै थारी खुशी खातर सब किमे करया है, तो आगे भी करेगा, इसमें रोण की जरूरत कोनी। हमने भी जी और बड़ी बात मजबूरी में ही कही है। समझ गया बेटा, मैं सारी समझूं। बस समय ना ला। स्टार्ट में खाए बैठा हूँ, सारी गतिविधि देखी मैंने। चलो, देख बेटी, काल नै ना तेरे बाबू की इस पगड़ी नै पैरां म्ह किसे के रुला मत ना दियो। थारे कहण पे काम तो कर देगा तेरा बाबू, पर बाबू, इसी कोई बात ना होवे। अर मन्नै तेरी इज्जत प्यारी है, जब तै कहूँ सूं। अरे बेटा, मैं तो तन्नै भी हाथ जोड़ के कहूँ, देख, घणा सोच समझ के चालना पड़ेगा, जब जाके जो फैसला तुमने लिया है ना, यो पार उतर सके है। सोचे समझ के फैसला लिया जी, समय नै हालात इसे पैदा कर दिए कि मजबूरी में यो निर्णय लेणा पड़्या। कोई ना, चलो, चलो, भीतर में रोटी टुक्का खा लो, हैं? और फिर तो मारे कर दी, कोई आगे बाट देखूं थी मैं। आ लिए नहीं ब। ला पकड़िए। ले माँ। हाँ। इब तो तेरे मन की होगी। हाँ रे। इब तो कोनी कहेगी मरण की। अरे से, तेरे खातर कर रही थी बेटा। नहीं, बेरा लाग लिया माँ, फंड कर रही थी तू। किमे नहीं हो रहा था। थारी चाल थी, दोनों आ गई। आ जाओ। आज मैं बहुत खुश हूँ। देख मंजू, जब तै तू इस घर में आई है ना, न्यारी चहचहाट दिखण लाग रही सै। ना तो ना सुन्ना सुन्ना लाग्या करता, ना सोचा करते सासू बहू भी हम कितनी की बतलावां। ठीक हो बेबे। के हो गया? किमे मन में बात तो ना सै तेरे? अर देख, जै किमे मेरी बात गलत लागे ना, तो मेरे तै कह दिए तू। अर जब मन्ने तेरी किमे बात गलत लागेगी ना, तो मैं तन्ने कह दूंगी। मन में ना नू मत राखिए, मैं कदे घुटे जावे तू। किसी बात करण लाग रही है? आपां माँ जाई बाहण आं। अर जिस तरह आपां पीहर में रहा करते ना, न्यू आपां उरे रवांगे। हाँ, अर मैं नू कहूँ हूँ, माँ किमे कहवे ना एक आधी बार छो में, तो बुरा मत मान जाइए। माँ का स्वभाव इसा ए सै। अर मैं तन्ने कहूँ, बस इस घर में ना एक छोटा सा नन्ना सा मेहमान और आ जा, सब क्यां की मौज हो जाएगी फिर तो म्हारे। वो तो बेबे भगवान की मर्जी है। अर तू छोड़ ना इन बातां ने, नू बता, तेरी सासू तो बड़ी कड़वाल सै, बड़ी ठाडी बोले है। ए पागल, उसके बोल ए इसे हैं। ना, नू थोड़ी ना बोल्या करे है। मन्ने तो बेबे कांपणी छूट गई वा बोली जद। आवाज ए उसकी इसी सै, ऊं दिल की साफ सै। अर मैं मन्ने तो कोन्या लागदी ना, नू देखे जागी टेढ़ी टेढ़ी, के करा के नहीं। बता, नू कोई देख्या करे है आपके घर में? तो फिर के हो गया? आपां उसकी बहू सां। अर सुण, सासू एकली ही मेरी कोन्या, तेरी भी सै, नू मत भूले। हाँ, या तो ठीक है। फिर है ना, माँ की तरियां रहवे तो अच्छी बात सै, आपां बेटी बन के रहवांगे। नू देखेगी टेढ़ी टेढ़ी तो तन्ने बेरा मेरे पे बोले बिना कोनी रह जावैगा। पागल ना बण्या करे, अर स्यामी ए मत बोल जिए बस। मेरे कह्या मान लिए, पहला बता दिया, अर तन्ने किमे कह दे ना, तो वड़े के वड़े चुप। ठीक सै माँ, इस तरियां कर लूंगी, तू कहवे सै तो। आगे ना होगा बोल जिए। ठीक सै, मैं तो तेरी मानूंगी, तू जिस तरह कहोगी ना, मैं न्यू ए कर लूंगी। हाँ, आपां ने लड़ना कोन्या इस घर में, कति साफ सुथरी तरियां रह के दिखाणा है कि हाँ, मैं अपणी भाण ने लेके आई सूं ना, तो हम राजी खुशी रहां, हम लड़ते कोन्या। अर तेरी सासू नू कह थी, खेत में चाल पड़िए, तन्ने किल्ले दिखा ल्याऊंगी। तन्ने बेरा मन्ने के खेत का काम करणा आवे है? फेर तेरी सासू, तेरी कोन्या? माँ नू कह थी, इब ठीक सै? हाँ। अच्छा, नू कह थी तन्ने जांदे जांदे तो घेर दिखा दूंगी, अर ना खेत दिखा दूंगी। मैं ठीक सै ला चाल पड़ूंगी, माँ ना नाटू थोड़ा जावे है। हाँ, तो फिर के बात होगी, सही सै बाहर घूम आ थोड़ी बहुत बार। मैं तो घर का ही काम कर लूँ, मेरा कोनी हांडण ने जी करता। ए पागल, अर नू कह्या करे, देख, इबे तेरा ब्याह होया है, वा ए बात सै, घूमे फिरेगी, देखेगी गाल, हाँ, किंघे न तै किंघे न जाणा होवे है, आणा जाणा तो सीख जाएगी। काल ना बाय चांस घर ने कोई ना हो अर मैं तन्ने किमे कह दूं, भाई सामान लेके आणा, तू जाकर ले तो आवेगी। मैं एकली कोनी रहूं आड़े इस घर में, ठीक सै? तेरे गेले रहूंगी, तू बाहर जाओगी तो मैं तेरे गेले बाहर ना जाऊंगी, तू भीतर रहोगी तो तेरे गेले भीतर। हाँ, फिर बाथरूम में जाऊंगी, बाथरूम में भी तू गेले ही जागी है। तू चुप रह, आड़े इसी इसी बात कोनी करया करे। पागल सी। मैं कहूँ थी, जो मैंने सब्जी बनाई थी, वा किसी की बन रही थी? बढ़िया बन रही थी, सच्ची में। इसी तो तन्ने कदे घर ने भी कोनी बनाई। किस तरह सीखी, मन्ने भी बता। मन्ने कदे बनाई भी कोनी, बाबू बनाया करता सब्जी तो, तन्ने बेरा है। के है, घरां तो ना, आपां बाबू के भरोसे छोड़ दिया करते, सब्जी बाबू बना लेगा। हाँ। पर बताऊं, जब सिर पे जिम्मेदारी पड़े है ना, का तन्ने ही करना पड़ेगा यो काम, जब आपे बनानी आ जाए और बढ़िया बनानी आवे। क्यों, आपां एक बार बनावांगे, फिर आपां ने नू लागेगा उसमें, हाँ, या इस चीज की कमी सै। फिर आपां अगली बार उसने सोच समझ के बनावांगे। तो सवेरे तो घेर में चल गई और माँ मेरे तै नू बोली, बोला, घी काढ़ ले रही मैं। ये बेबे, उनको किस तरह करके काढूं? मैंने तो कोनी काढ़या, फिर नुक्का करना छोड़ दिया। आई 10 मिनट बाद मैं नू बोली, आए मंजू, काढ़या कोनी, बिल्ली चाट जा। जद कहूं मैं तो कसूती बोला, चपर चपर बुड्ढी तो। देख दे, सुन दी होई तो सुत्ती बैठक में नी। वो बताऊं के बात थी? जब तन्ने ना काढ़ना आवे था ना, तो तू कह दे रे माँ ने, अक माँ, मेरे तै यो घी लिकड़े कोनी, मन्ने कदे काढ़या कोनी, जो काम ना कर राख्या ना, वो कह दिया कर। असल में तू मेरे तै बूझ लिया कर। मैंने तो फिर कही कोनी, मैं बोली, माँ, मैंने पोछा मारा, इतनी देर में थामे आ गए। नू बोले, ठीक सै, तो तू नहा ले, मैं काढूंगी। बोले, पड़ोस में तो दो तीन लुगाई आऊंगी, फिर मैं तो नहाने पड़ गई। ये तो भाई का दूसरा ब्याह भी हो गया। ये तो भगवान तै बस या अरदास है, कदसी अपना घर में बालक की किलकारी गूंजे। बस भाई, यही मैं सोचे जाऊं इब तो दिन रात, हैं? पर मैं तो कहूं भगवान, इब ना बाट दिखाइए। इब के बहुत बाट देखी थी, यानी। इब तो दूसरी भाभी आई थी। हाँ। हैं? बस भाई, भगवान इब तो ले माँ चा। देख ले, बड़ी उम्र है मेरी भाभी की। थारे खातर भी ल्या के दूं के? ना भाभी, बस तन्ने तो पूछ ली भाई। ये चा कोनी पीवे, ये तो दोनों भाई दूध पिया कर, तन्ने के बेरा कोनी मतलब। बेरा तो है, चा की तो बैरण मैं सूं। अर मैं तन्ने कहूं, ताम भी ना चा पिया करो। मैं तो कम ए पीऊं माँ, हाँ। बड़णी बेबे पीवे है। उसने तो पीण दे। तू दूध पी लिया कर, ठीक है? Our new कहूँ, के कहण लाग रही थी वा तन्नै जद? वा किमे कोनी कहवै थी, वा तो घर के काम खातर बतावै थी, भाई वो काम इस टाइम करना, न्यू करना, इस तरह करना। क्यां तै मैं मर गई, हैं? उसकी घणी बातां में ना आइए, ठीक सै ना? बेबे है तो बेबे की जगह है। भाभी, मेरी माँ ठीक कहण लाग रही है। बेरा है, तेरे आण तै पहली तो सारा काम मेरी माँ पै करवाया करदी, बूढ़ी लुगाई पै, बता, शर्म कोनी आएगी? अरे इब तू आ गई, ये फ्री की काम करण आली तू पा गई। उसनै कह, काम करेगी जी, फ्री का खाण नै कोनी आड़ै किमे। ना, ना, काम करण की तन्नै कोई जरूरत कोनी है। जो मैं कहूँ ना, वो काम करिए, ठीक सै? फिर माँ इसी बात क्यों करण लाग रहे हो थाम? बेबे काम तो सारा ही करै है। अरे भाभी, तन्नै के काम करण की जरूरत सै? रही तो सारा काम उस पै लिया करो। उसका किमे हाड कोनी पाट रह्या, उसका किमे बिगड़ कोनी रह्या, वा काम ए करण जोगी रहगी, और के है वा? अरे भाभी, तेरे पै बहाने भी घणे, कह दे, मैं तो नई नई आई हूँ, मन्नै तो ज्ञान कोनी काम करण का, आप करेगी भाजी भाजी। तो ज्ञान तो जदे आओगा जद काम करूंगी, सीखूंगी जदे तो किमे बनेगी बात। मंजू, ये मैं बैठी हूँ ना, इतना काम सीखण की तन्नै कोई जरूरत कोनी, मैं आपे करवा लूंगी उस पै। अरे भाभी, मैं तो न्यू कहूँ, तू तो खा पी और मौज ले बस। अर नहाई धोई, सिंगरी डोरी हांडे जाया कर, बस वो ही बहुत सै। और सिंगरे के कम सै मेरी भाभी, देखिए, उस पहलड़ी तै तो घणी सुथरी सै। और गिरती में पाणी दिखण लाग रह्या सै, और वा जमा सुगली धोरै बैठ जा, जित भी बांस मारण लाग जा। दोनों सै तो बाहण, फर्क दिन रात का थारे में, है नी? तू तेरी माँ बरगी है के? हाँ। लग गया। हाँ, देखी थी मैंने फोटो, मौसी की माँ। हाँ। जम्मा नुक्की नु सेम कॉपी सै। म्हारे सारा कुणबा में तो मेरी बेबे ज्यादा सुथरी है। ले, वो सुथरियां में बरती है। सुथरी क्या सै उसने? और गाँव वाले ने कह दी होगी, वा बात मैं भी था। सुथरी थोड़ी नी, वो सुथरी है, हमने तो तू सुथरी लागे। वाह, बात कर दी, खामखा दादर का लींड पहाड़ पर चढ़ा रहा। कोई नी, इसने इतना ज्ञान कोनी बेटा, हैं? और मैं तो न्यू कहूँ, खा पी मौज कर, कोई टेंशन कोनी। किमे काम हो ना तो मन्ने बताइए, हैं? ना, मन्ने बता दी भाभी किमे बाजार बुजूर मत। अरे इस मर गया, सत्यानाशी, अरे इस न बतावेगी। तो भाई तो काम को पर जावे, कोई के बेरा कोई चीज चाज लेणी हो। शर्मा गए, हम तो न्यू हंस्या करां माँ बेटा। अब न्यू भी कहा करां माँ, देवर तो फिर भी बेटा समान होया करे। हाँ। अरे बेटी, मैं तो बस एक के हाथ जोड़ के, एक के बिनती है, एक के बात सै, पोता हो, पोती हो, बस छाड़ देनी सी। सही बताऊं, तरसण लाग गया, बाळकां मुंह देखा। दिखा, शर्मा। तानिया तो तू घणी अच्छी है। हाँ। तानिया तो इतनी अनमोल, सीधी है पड़ती मैं। भगवान देगा जब होगा फलाण देखी, या भी तो उसकी बेबे है, शर्मा के बाद। ये हो लुगाई के लक्षण है। हाँ? कोई नी बेटा, मैंने कहूँ, अरे इसकी नजर है आज, दिख्या कोनी मन्ने। बेरा। तन्ने कह के कोनी गया? ना, सवेरे मोटरसाइकिल लेके निकल गया था। खेत में तो नहीं गया वो? काम सिरे गया है, हिसाब ही चुका रहा था किसका क्या। देखो उसने बडनी बडमाना के करण लाग रही है वा। ठीक सै भाई, तन्ने बस। भाई, कै बजे आओगी? के बेरा भाई, लाइट आया का तो। हे भगवान, इब्बे पहले इतनी बुरी हालत है, जब होगा जब, पर इब्बे तो घणे महीने पड़े हैं, इतना तो पागल हो जाऊंगी मैं तो कती। ओहो। आए तानिया। हाँ। तू न्यू पसर गी, सारे काम पड़े हैं, मंजू पे एकली पो है। हे माँ। हाँ? मेरे ना उल्टी पड़ी सै, अर चक्कर बन गया कसूता। उल्टी पड़ी है, किमे उल्टा सीधा खा लिया होगा, टेम का तो तू खांदी कोनी तानिया। माँ, तू दादी बनण आली सै। हाँ? है के? के को है, एक बारी फेर कहिए। तू दादी बनण आली सै। ए, बेटी, सच में? आए, ये कान तरस गए थे तानिया तेरे खातर तो। हैं? कित जाते थामे? हाय, मैं तो घेर में जा रही थी। हाँ, इन्हें चक्कर आवे थे, उल्टी पड़े थी, मैं जो तेरे पर संभाल ही कोनी गई। हैं? मैंने तो देखी कोनी, ठीक सै दीदी? हाँ। अच्छा माँ, मेरी बात सुन लेना। हाँ। एक खुशखबरी सुनाऊं? ला, सुना तो दी इसने, और के सुनाओगी? इसने कद सुना दी? और? इसने के बेरा? बता दे। हाँ, माँ बनण आली हूँ। और मैं दादी। तो ये सच्ची में? ले, और ये के बात झूठ होया करे बेटी? हैं? माँ, मैं भी यही बात बताऊं थी। ए, ला। कि मैं भी पेट पे हूँ। हाँ? सच में मंजू? हे परमात्मा। और किसी ने कही थी, ये मेरी बेटी क्या करे है, खुशी आवे तो चुगरदे तै आवे, देण लाग जा भगवान। और जद ये दुख देण लाग जा ना, जद बहुत भुंडा लागा बेटी। मन्ने, मेरे तै ज्यादा खुशी तो तानिया दीदी खातर होई है। क्यों है? सुन ली। अर मन्ने थारी दोनों की, मैं इतनी खुशी हूँ, मेरा हार्ट अटैक नहीं होता। ए माँ, देख किसी बात करे है। तेरे बिना फिर हम के करांगे? हाँ, इतनी खुश तो मैं कदे भी कोनी थी, इतनी खुशी तो कदे भी कोनी आई थी। हैं? देख, भगवान ने दिया जो दोनों ने इकट्ठे, हैं? जै या पहली सुन लेंदी भगवान ने, हैं? माँ, ये लिख राखी थी बेमाता ने। न्यू नी, न्यू बालक होंगे। सही कहा करे है, लिख्योड़ी ने कोई मिटणिया कोनी, हैं? अर आपां ने आगे तो दिखदी कोनी, जै आपां ने दिख जा तो आपां क्यां ने न्यू करां, हैं? हैं बेटी? या बात तो सही। मैं न्यू कहूँ। फिर तानिया, तन्ने मेरे ती पहले कोनी बताई? हे, मन्ने भी बस आज बेरा पाट्या है। अरे ना जी, अजीब सा हो रहा था तड़के तो मेरा, इब उल्टी पड़ी। बुरा हाल हो रहा कती, अरे चक्कर आण लागे थे। हाँ, अच्छा, तो तू आराम कर लिया कर, काम मैं अपने आप कर लूंगी, ठीक सै? बेड पर तो नीचे नहीं उतरना है तन्ने। हाँ, और तन्ने के ऊपर गिरना है, बेड पे तो थामने दोनों ने राखूंगी, मैं तो काम आली ला लूंगी और आप कर लूंगी। माँ, हम काम करांगे दोनों जणी, बताऊं क्यों? हाँ। एक जगह हमने पड़ना कोनी, वाए बात है। देख, काम करते रवांगे तो सही रवांगे। ना ये। माँ, फिर ऑपरेशन तै बालक होवेंगे? ना बेटी, पैर उकचुक हो जे, के बेरा के हो जे, गर्मी सेध जे, हैं? बाहर भीतर जाओ, लुगाई टोक कर दे। मैं इन बातां तै डरूं हूँ, तमने भीतरे राखूंगी। ठीक है? अरे हरीश ने अर अमित ने बेरा पटेगा तो मैं न्यू कहूँ, इसते बड़ा दिन तो कोई खुशी का आया ही कोनी था घर में बेटी, हैं? या बात तो सही हुआ। और तानिया, आज मैं हलवा बनाऊं, थारा हलवा ने जी करे के? ना माँ, मेरा कोनी जी करता। पर माँ, मेरा जी करे है। आ देख। तेरे खातर और किमे बना दूंगी, हैं? और मैं न्यू कहूँ, इब है ना, जूस, फल फ्रूट, चूरमा, दूध, दही, ये तो हमने फुल खाणे हैं, ठीक है? ठीक सै। काम थोड़ा, आराम ज्यादा। कोई भी तकलीफ हो ना, पहली तो हरीश ने बताइयो, फिर मन्ने बताइयो, मेरे बस की होगी तो मैं करूंगी। हाँ? ठीक सै माँ। हाँ? और मेरा बेटा तो देख थारी दोनों की संभाल राखे है, हैं? मेरा बेटा वर्गा तो कोई भी कोनी होगा, हैं? घर में आज लग कोई भी लड़ाई कोनी सुनी, देख ले कितने दिनां की बात होगी, नी लड़ाई हो जी, हैं? और ज्यूकर ईब रही हूँ ना बेटी, न्यू ए आगे रहियो। चिंता ना करो माँ, कदे भी शिकायत का मौका कोनी देवां। ना, ईब लग तो दिया कोनी बेटी मौका, अर आगे दियो भी ना, है। और मैं तो न्यू कहूँ, इब्बे या खुशी बाहर कोनी बतावां, लोगां की हाय पड़ जाएगी। ठीक। हाँ माँ, न्यू कह्या करे, 3 महीने तक किसी ने बताया ना करे। हाँ। घर घर में बात रखा करे बेबे। फिर तू भी ना बताइए। बे ताई काकी मेरी बेबे के ताने मारया करदी। उन तै भी टाइम पे जवाब मौका आ गया, इब बताऊंगी, लेकिन इब्बे नहीं। सारियां ने मैं सुनाऊं भी। हाँ। इब जा हलवा बना ले, मेरा जी कर। मैं ले आऊं, तेरे खातर के बनाना बता। पकोड़े बना दियो। बना दियो, ठीक है। तामे है ना। अरे माँ, गर्मी में दुखी ना हुई हो, मैं बाहर गैस काढ के। ये मन्ने किमे गर्मी कोनी लागदी, इतना हौसला हो रहा है, मैं सारे काम कर दूंगी, गर्मी कम है।